डीजे बबलू कुमार निर्पुर खगारिया 8851283903 डीजे। अखिया के काजल हमर जान ले गइल। डीजे बबलू कुमार निर्पुर खगारिया 8851283903 डीजे। हमर जान ले गइल। तारा अखिया के काजल हमर जान ले गइल। कुछ कहिबो न कइला राजा मन हैरान हो गइल। कुछ कहिबो न कइला राजा मन हैरान हो गइल। तारा अखिया के काजल हमर जान ले गइल। तारा अखिया के काजल हमर जान ले गइल। कुछ कहिबो न कइला राजा मन हैरान हो गइल। तारा अखिया के काजल मोर परान ले गइल। डीजे बबलू कुमार निर्पुर खगारिया 8851283903 डीजे। रहिले हम हो जागल आधी आधी राती। तोहरे नमवा से धड़केला हमरो ई छाती। रहिले हम हो जागल आधी आधी राती। तोहरे नमवा से धड़केला हमरो ई छाती। तारा नकिया के नथुनिया हमर जान ले गई। कुछ कहिबो न कइला राजा मन हैरान हो गइल। तारा अखिया के काजल हमर जान ले गई। डीजे बबलू कुमार निर्पुर खगारिया 8851283903 डीजे। ला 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 आहा हा हमरे नामे तू लिख दो ई आपन जवानी। तोहरे दिलवा के होई सुनो दिल जानी। हमरे नामवा तू लिख दो आपन जवानी। तोहरे दिलवा के होई सुनो हम रानी। तारा कनवा के बाली हमर जान ले गई। कुछ कहिबो न कइला राजा मन हैरान हो गइल। तारा अखिया के
बेदर्दी भइले अनसुहु दीवाना यादो विदेशी के जानेला सगरो जमाना दुर्गेश बेदर्दी भइले अनसुहु दीवाना यादो विदेशी के जानेला सगरो जमाना तारा उठवा के लाली हमर जान ले गई कुछ कहिबो न कइला राजा मन हैरान हो गइल तारा अखिया के काजल हमर जान ले गई Munna. Star Electronics Mangalpur Bazaar. Downloading Center Mangalpur Bazaar. Munna.